समाउत भइल बा। अरे बाप रे बाप, कुदारी का मांग देहनी खेत कोड़े के कौन है? अब पहले दिन खेलड़िया करे लागल चोन है, अपने बेरिया के मांग लिया, हम मंगनी तन का समाउत बा। माना जब करी त जालू जरी बूती, अब भिख मांगन के मांगले के आदत नहीं छूटी। हम को घरी जानी मांगे। अरे ला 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 ला, हमनी के टुकड़ा में खानदान पोसाई सारी, और उहे आज भिख मांगे हम के कहले खिलाड़ी। याद कर जब तोर घर टूटल फाटल है त हमनी घरे जाके 6 महीना बनौलो से खइले त रहला त भुला गइले। 2 दिन बसेरा दे के कइलू एहसान हो, अब 50,000 रुपया देनी जाइए रहलू परेशान हो। तब तक कहत लुई छुट के पैसा दे दे, दहेज बिना हम लड़की के शादी कटता। ओ आप काहे भुला गइलू? अरे दादा हो दादा, नेकी के गड़िया में डालती है बा जमाना, आ हमके जौन देवे के चाही उ दे तड़े ते ताना, जो बुझरी तो के कीड़ा करिया सब। सुन साले न साइल जाइए देवे लगम ताना, अब 20 सड़क पर डिस्को कर बुगैबू फिल्मी गाना। दैया रे दैया खटमल चोलिया में करे सुहुर सुहुर। जो बुझरी मत दे हम